ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತಿಯೋಗ ಆದ್ಮೇಲೆ ಅರ್ಜುನ ವಿಷಾದ ಯೋಗ ಅಂದರೆ ಮೊದಲನೇ ಅಧ್ಯಾಯ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದೆ ಅದೇ ರೀತಿ ಈಗ ಭಕ್ತಿಯೋಗದ ಇಪ್ಪತ್ತು ಶ್ಲೋಕಗಳು ಕೂಡ ಪೂರ್ಣ ಆಗಿದೆ ಆದ್ದರಿಂದ ಈಗ ನಾನು ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಮೊದಲನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಅರ್ಜುನ ವಿಷಾದ ಯೋಗನ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇದು ಕೂಡ ದಿನಕ್ಕೆ ಐದು ಶ್ಲೋಕನ ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಓ कृष्ण ्रह्मणे नम श्रीमद्भगवीता अथ प्रथमोध्या अर्जुन विषादयोग धुतराष्ट्र उवाचेत्रे कुक्षेत्रे मामक किमकुर्वत सञ्जया सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तथा आचार्यामुपसंगम्य राजा वचनमब्रवीत् पश्यैतां तां पाण्डुपुत्रा ों व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता अत्र शोरामहे श्वासः भीमार्जुनसमायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः दृष्टकेतुश्चेकितान काचिराजश्च वीर्यवान पुरुचित कुंती भोजश्च शैप्यश्च नरपुंगवः